जै माता दी सारे दिक्खने आह्लें गी ते सुनने आह्लें गी। साथियो, में साहिल अखनूरिया अज्ज मते चिरै बाद तुं'दे सामनै पेश होआ अपनी इक डोगरी कविता लेइयै। एह् में अपनी कविता बूह्टें दे बारे च लिखी ऐ कि असें बूह्टे लाने चाहिदे, इ'नेंगी कट्टना निं चाहिदा। अजकल दिक्खो, सारे जंगल गै तबाह् होई गे, बूह्टे लब्भा दे गै नेईं। लोकें सारे सारे जंगल गै कट्टी लेदे। इस करी सारे जने इक इक बूह्टा लाना चाहिदा और अपने देश गी बचाना चाहिदा। एह्दे उप्पर में इक अपनी डोगरी कविता लिखी ऐ, जरा ध्यान कन्नै सुनेओ और सुनने दे बाद लाइक करेओ, शेयर बी करेओ ते कमैंट बी जरूर करेओ। बूह्टे लाओ, हरियाली बधाओ, अपने देश गी बचाओ। बूह्टे नेईं होङन ते असें कि'यां रौह्ना? कुत्थूं होनी हवा ते केह्दी छामां बौह्ना? हर बंदा इक इक बूह्टा गै लाओ, हरियाली बधाओ, अपने देश गी बचाओ। दिनो दिन दिक्खो ते जंगल न कटोआ दे। बूह्टे कटोने कन्नै जंगलें च जानवर बी निं खड़ोआ दे। तां गै दिक्खो, साढ़े देशै च जानवर बी घट्ट होआ दे। रली मिलियै सारे जंगलै गी बचाओ। बूह्टे लाओ, हरियाली बधाओ, बूह्टे लाओ, हरियाली बधाओ। बूह्टे कटोने कन्नै बरखा बी घट्ट होआ दियां, तां गै फसलां बी निं होआ दियां। कुत्थूं होनी बरखा ते जंगल न कटोआ दे। सारे जने इक इक नारा लाओ, बूह्टे लाओ, हरियाली बधाओ, अपने देश गी बचाओ। शैह्रें च हवा बी ढंगै दी निं थ्होआ दी, तां गै दिक्खो आक्सीजन दी कमी आवा दी। कटोई गे सारे बूह्टे, इस करी इन्नी लोड़ पवा दी। कन्न खोह्ल्लियै सुनो मेरे दोस्तो ते भ्राओ, बूह्टे लाओ, हरियाली बधाओ, अपने देश गी बचाओ। जै डुग्गर, जै मां डोगरी, जै हिंद।